कि अरे तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। कि अरे तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। आ जले वाले की जले दाए शिल्पी राज। कि जले वाले की जले दाए शिल्पी राज। तोके दिल से चाहे वाला पूरा यूपी बिहार तोहरे साथ बा। कि अरे कल तो वीडियो वायरल कौन बात बा। कि अरे कल तो वीडियो वायरल कौन बात बा। आज जौन तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। जौन तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। आए शिल्पी राज तोके कौन बात के डर बा। जब पूरा यूपी बिहार जानता है वीडियो में शिल्पी राज ना दूसर कहूँ और बा। कि अरे तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। कि अरे तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। आ जले वाले की जले दाए शिल्पी राज। कि जले वाले की जले दाए शिल्पी राज। तोके दिल से चाहे वाला पूरा यूपी बिहार तोहरे साथ बा। कि अरे कल तो वीडियो वायरल कौन बात बा। कि अरे कल तो वीडियो वायरल कौन बात बा। आज जौन तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। जौन तोके बदनाम कर सके कीकर इतना औकात बा। आए शिल्पी राज तोके कौन बात के डर बा। जब पूरा यूपी बिहार जानता है वीडियो में शिल्पी राज ना दूसर कहूँ और बा। कि अरे वीडियो चाहे कितनो वायरल कर लेबा गलत काम ना कैली बिया तना घबराई। कि अरे वीडियो चाहे कितनो वायरल कर लेबा गलत काम ना कैली बिया तना घबराई। रे बेटा ये शिल्पी राज है तोरा जैसन लोग अफवाह उड़ा के कबो एकर बदनाम ना कर पाई। कि अरे वीडियो चाहे कितनो वायरल कर लेबा गलत काम ना कैली बिया तना घबराई। कि अरे वीडियो चाहे कितनो वायरल कर लेबा गलत काम ना कैली बिया तना घबराई। रे बेटा ये शिल्पी राज है तो उसे का तोर बाप से भी ना डराई।